जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ मस्त हो। तो हम मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। आज आप मन ला नया जगह से, मतलब कि शुरुआत करत हों, तो नया जगह दिखात हवं। अब हमर घर आहे, आप मन ला दिखात हों कोन आहे। देखत हो संगवारी हो, हमर घर कोन आहे? बाबू आहे। कोन आहे? तो संगवारी हो, देख सकत हो, हमर घर बाबू आहे। बाबू, जय बोल दे, जय जोहार संगवारी हो। कैसे हो बाबू? हो आप मन? हाय। हाय कर दे, हाथ ला करके। तो संगवारी हो, देख सकत हो, क्यूटी पाई हरे ह। ए बाबू हरे, ए ना मोर देवरानी के बेटा हरे, है ना बाबू? हाँ बोल दे। और मैं कौन हूँ? मैं कौन हूँ बाबू? बड़ी मम्मी। और ये किसका घर है? अम्मा। और क्या सब्जी खाया? क्या सब्जी? बोल दे, क्या सब्जी खाया बाबू? आलू भाजा। हाँ। तो चुक्कू है हमारा। बाबू कौन है? बाबू कौन है? चुक्कू बेटा बोलना, हाँ। बाबू कौन है? चुक्कू बेटा। तो देख सकत हो संगवारी हो, बाबू कौन है कहात हव, तो चुक्कू बेटा कहात हे। अउ एला अभी अभी सिखोए हव, आज सिखोए हव, 5 मिनट पहली, अउ सीख गे ना रे। नहीं बाबू, अब्बड़ दिन बाद आए ना बाबू। अउ बड़े पापा काय देथे तेला बता दे जी। बड़े पापा काय देथे तेला बता। एती देख के बता, एती देख के। बड़े पापा काय देथे बाबू ला? खू देथे। अउ कहाँ? तो संगवारी हो, ये अब्बड़ दिन बाद आहे बे, है ना बाबू? और राखी बांधेगा, राखी कौन बांधेगा बाबू को? अच्छा, बंधवा लिया पहले से? तो देख सकत हो संगवारी हो, पहली ले बंधवा डरे। ये बाय कहि दे जीजा, बाय बाय। बाय बाय। जय जोहार। जय छत्तीसगढ़। बाय बाय। तो संगवारी हो, अभी छत में आ चुके हैं ना, अब्बड़ धूप करत हे, अब्बड़ घाम हे बे। अउ 5 बज गे तभो ले घाम हे। अउ एती बर ए मोर जेठानी के लड़का हरे, अउ ए पढ़े ला हे, है ना दीपांशु? हाँ। हाय कहि दे, नहीं जी, जय जोहार कहि दे। जय जोहार संगवारी हो। बाबू तको आगे हे ना बाबू? मस्ती बस मत करबे बाबू, मस्ती मत करबे। हव कहि दे बस, हव कि ना? ये तो गिर चबे। तो संगवारी हो, देख सकत हो कोन आए हमर घर। तो हमर घर आए मेहमान। तो ये हरे भैया, दीदी के भैया, मतलब सास के पति देव। हमर भैया, ये मन भांचा, भांचा मन जय जोहार कहि दो। जय जोहार। जय जोहार संगवारी। तो भैया ला कौन कौन पहचानत हो संगवारी हो, कमेंट करके जरूर से बताओ। कहाँ, रावण ना भैया? हाँ? दतान। दतान, हाँ, दतान के हरे, अउ जेन दतान से देखत हो, कमेंट करके जरूर से बताओ आप मन, हाँ। तो भैया अभी राखी छोड़े बर आए, तो निकलत हे अभी। त संगवारी हो, मैं है ना कल सोचते रहे हों कि राखी कैसे कोनो छोड़े नहीं आवत ऐसे कहिके, अउ आज तीन तीन झन छोड़े लागे। तो देख सकत हो, राखी आगे संगवारी हो हमर घर। ये दे तीन गांव के, अउ आप मन के घर राखी आना शुरू हो गई कि नहीं, कमेंट करके बताओ। अउ आज माँ से भी मिल लो आप मन ह, बहुत दिन हो गए नहीं मिले हो। जय जोहार बहिनी हो। तुहर कोती कब राखी मानत हे, अउ हमर कोती 31 अउ 30 के हे महाराज हे। तो आप मन संगवारी हो बताहू जरूर कि आप मन कोती ना कब, कौन से दिन, मतलब 30 तारीख के या फिर 31 तारीख के कौन से दिन राखी मानत हे। अउ हमर कोती 31 के नहीं जनवा हे बर। तो आप मन जरूर से बताहू संगवारी हो। तो चलो संगवारी हो, खाना बनावे के तैयारी चालू कर देथव। तो आज मैं बनाहूँ भिंडी सब्जी। तो संगवारी हो, ओ जगह मुरई भाजी भी रखा हे, मन लागी तो बना देबो। अउ अभी बनही भिंडी, तो देख सकत हो, ताज़ा ताज़ा भिंडी हवय। अउ एला ना मैं ना कुछ अलग तरीके से बनाने वाला हूँ, जेन ह मोर पति देव ल बहुत ज़्यादा पसंद है। तो आप मन ला जरूर से दिखाहूँ कि कैसे कैसे बनावत हूँ तेला। तो आप मन बताहू अगर रेसिपी कैसने लागत तेला, अच्छा लागे तो मैं जरूर से हर दिन साझा करहूँ, अउ नहीं लागत क्यों ना, तो मैं थोड़ा थोड़ा इसमें दिखा दूँ। बाकी बताहू संगवारी हो, बने रहो ब्लॉग में आप मन ह। तो देख सकत हो संगवारी हो, अतने बड़े बड़े वाला काटे हवं, अउ एला ना मैं ह ना मसालेदार बनाहूँ, तेकर नाम से अइसन काटे हवं। तो आप मन ला जरूर से दिखावत हूँ रेसिपी। सबके अलग अलग तरीका है, सब अलग अलग तरीका से बनाथे एला। तो मोर तरीका ला आप मन देख लो। तो देख सकत हो संगवारी हो, बड़े वाले कराही में मैं ह बनावत हूँ एला, अउ थोड़ा से ना ज़्यादा तेल करे हवं, अउ गरम हो चुके हे तेल ला, तो सीधा मैं ह तले बर डाल देत हूँ एला। एला ना संगवारी हो तल के बनावत हूँ, अउ सब मन ह अलग अलग तरीका से बनाथे, तो मैं तले वाला बनावत हूँ। तो संगवारी हो, जब तक ये ना भुंजावत है, तब तक एकर मैं ह सामान तैयार कर लेत हूँ, मतलब कि मसाला तैयार कर लेत हूँ। तो एकर बर ले हंव दो ठो प्याज अउ दो ठो टमाटर। तो एला मिक्सी में पीसहूँ, ओकर बाद आप मन ला जरूर से दिखाहूँ। तो संगवारी हो, ए जगह ना तला चुके हवय भिंडी हा, कैमरा में उतना अच्छे से नहीं दिखत हे। अउ वो जगह ना एला पीस चुके हवं मैं हा प्याज ला। अब एला निकाल लेत हूँ, ओकर बाद ना ओला भूंजहूँ, तो एकर बाद आप मन ला दिखाहूँ। त संगवारी हो, तेल ला मैं ह कम कर चुके हवं, देख सकत हो आप मन ह। अब मैं ह डालहूँ एमा जीरा, ओकर बाद डालहूँ मैं ह प्याज के पेस्ट ला। ठीक है, डल चुके हे दे। अब मैं एला डालत हूँ। तो संगवारी हो, एमा ला भूंज लेत हूँ, ओकर बाद आप मन ला दिखाहूँ। तो संगवारी हो, ये ना भुंजावत है प्याज के पेस्ट ह, तो मैं ह अभी नमक डाल देत हूँ, मिर्ची डाल देत हूँ, धनिया डाल देत हूँ, हल्दी डाल देत हूँ। ओकर बाद थोड़ा सा भुंज जाही, तहान मैं ह डालहूँ टमाटर ला, ठीक है। तो संगवारी हो, जगह ये भुंजावत है, अउ ना मैं ह डाल देत हूँ कश्मीरी लाल मिर्च, थोड़कन लाल लाल दिखही त अच्छा लागी इसी के, तो थोड़ा से डालहूँ ये जगह, अउ बने के बाद डालबे त लाल पना नहीं आवा एकर, तो मैं थोड़ा सा डाल देत हूँ। तो डला चुके हे संगवारी हो जगह। तो देख सकत हो संगवारी हो, भुंजावत हे, मैं पानी भी डाले हूँ, आप मन ला बताए बर भुला गया हूँ। तो ये थोड़ा से दे लाल लाल दिखही। तहान 5 मिनट के बाद ना टमाटर ला डाल दूँ। अगर ना टमाटर ला पहली से डाल दे रहिबे ना, नहीं, टमाटर ला डाले के बाद मसाला मन ला डालबे ना तो भुंजावे नहीं। तेकर नाम से ना प्याज के साथ में डाल देना चाहिए। मतलब 5 मिनट हो जाथे ना प्याज ह भुंजाए के, तेकर बाद मसाला ला डाल दे, तहान 5 मिनट अउ भुंजावन दे, तहान टमाटर ला डाल दे। त मैं इसने करथों संगवारी हो, ये दे मस्त लाल लाल दिखत, देख सकत हो आप मन ह। एमा थोड़ा सा पीलापन दिखत हे, एमा लाल दिखत हे, कैमरा में थोकन आने दिखथे ना। तो संगवारी हो, एमे ना मैं टमाटर ला डाल चुके हवं, अउ ना एला ना ढाक ढाक के पकाहां अच्छा से 5-10 मिनट के लिए, 10 मिनट के लिए। ओकर बाद ना भिंडी ला डालहूँ, ओकर बाद एक ठो एकदम अच्छा वाला मसाला डालहूँ, जेन सब सीक्रेट मसाला हरे। तो देखा संगवारी हो लास्ट तक, तो आप मन ला पता चलही, तो आप मन भी डालहू, तो आप मन ला भी एकदम स्वादिष्ट लागी सब्जी ह। त संगवारी हो, एह ना अच्छा से एह हो गए, कम हो गए भुंजा भुंजा के। त एला ना भिंडी ला मैं ह डाल देथों, ओकर बाद ना 5 मिनट या फिर 2 मिनट के लिए देखहूँ, ओकर बाद एला बंद कर दूँ, काबर कि सूखा टाइप के बनाना है, रसा वाला टाइप के नहीं बनाना है। तो फिर एला हो चुके हे, देख सकत हो आप मन हा। तो संगवारी हो, एला एदे डाल देव मैं हा भिंडी ला सब ला। हाँ, ओकर बाद एला अच्छा से खो देथव। एदे। तो संगवारी हो, मैं कहत रहे हो ना कि आप मन हा जरूर से देखू लास्ट तक, ठीक है। तो मैं हा डालने वाला हूँ एवरेस्ट के चिकन मसाला। तो एला डालबे ना संगवारी थोड़ा से, तो इतना टेस्टी लागथे, एकदम स्वाद बढ़ जाथे एकर। तो आप मन भी बना के देखो एला, ओकर बाद कमेंट करके बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हो, एकदम बन के तैयार हो गए हे अउ इतना सुंदर सुगंध आवत हे, एकदम मजा आ गे, एकदम अच्छा लागी, अब्बड़ पसंद करही तइसे लागथे। तो संगवारी हो, हमन ह खाना खाए बर बैठे हन, तो आप मन ला दिखावत हूँ कि एकर रिएक्शन कैसे हे खाना के प्रति, सब्जी के प्रति जी, सब्जी के प्रति। तो चल बता, जय जोहार संगवारी हो। एक नंबर बने सब्जी। हाँ। जबरदस्त, रेस्टोरेंट में बनथे, उसने देखते हैं। यार, सब सब्जी अइसने बनाथे एक नंबर, तगड़ा। रेस्टोरेंट भी फेल हो जाथे, जबरदस्त बनाथे। तो संगवारी हो, खाना वाना हो चुके हे अउ मैं आ चुके हूँ आप मन के प्यारा प्यारा कमेंट ला पढ़े बर। तो संगवारी हो, मोला पता नहीं रहिसे कि मैं जब कमेंट पढ़ता हूँ तो आप मन ला अच्छा लगथे, खुशी मिलथे। मोला सच्ची में अतना आप मन ला खुशी मिलथे करके पता नहीं रहिस संगवारी हो। एक ठो कमेंट आए ना, तेकर से मोला बहुत ज़्यादा खुशी होवत हे कि आप मन ला अच्छा लगथे अउ मोर वीडियो ला आप मन हा एकदम अच्छा से देखथव। तो पढ़ देथव। लता ठाकुर कहाथे, हम लोग तो आपके हर वीडियो में कमेंट करते हैं मस्त मस्त, लेकिन आप हमें तो नहीं बोले नाम लेकर। राधा दी नाइस वीडियो बस बोली, वो भी एक वीडियो में। उसके लिए आप अलग से वीडियो बनाए हो, क्योंकि वो एक ब्लॉगर है और हम सिर्फ देखने वाले। तो बहिनी, लता बहिनी, ऐसे कोई बात नहीं हरे, इसने ते मत सोच, काबर कि ना, सबसे पहली बात कि मैं है ना शॉर्ट्स के जेन हे आथे, काय बोलथे, कमेंट आथे, तेल ना मैं शायद ही लेथव ए वीडियो मन में। तो पता नहीं बहिनी, ते ओमा कमेंट करत रहे होबे ना, तो मोला पता नहीं चलिस। अउ ऐसे भी होथे कि ना बहुत कन कमेंट है ना छूट जाथे संगवारी हो, ओकर ले बहुत बहुत माफ़ी चाहत हूँ मैं आपन से। कई कई बार ना छूट भी जाथे, अउ अभी देखत रहे हूँ, मैं ध्यान दे हूँ तो चार पांच ठो कमेंट छूटे हवे। अगर वो मिलही ना तो मैं ना अभी ले दूँ नाम ला, अउ नहीं मिलही ना तो आपन फिर से कमेंट करो, ओकर बाद ना मैं हा यही कर दूँ, बोल दूँ नाम लेके, ओकर जवाब देहूँ। अउ दूसरी बात, नाइस वीडियो बोलिस हे, त सीजी ब्लॉगर राधा बहुत बड़े यूट्यूबर हेवय, ओकर 30,000 के करीब सब्सक्राइबर हेवय, तो मोर लिए वो ना बहुत बड़े लगिस हे संगवारी हो। मैं ओकर सामने में छोटे यूट्यूबर लागे हव। अगर लता बहिनी ते खुद अगर ना चैनल खोलबे अउ मैं ओमा जाके कमेंट करहूँ ना, तो आप ला बहुत ज़्यादा खुशी होही कि कोई यूट्यूबर ह मोर वीडियो ला देख के कमेंट करे हे। एकर नाम से मैं है ना बहुत ज़्यादा खुश होके ओला ही करे हव। अउ संगवारी हो, मैं सिर्फ आप मन के वजह से ही मैं यहाँ तक हवं, आप मन के सपोर्ट से, आप मन के प्यार से, आप मन देखथव तेकरे नाम से मैं यहाँ तक हवं। अउ आप मन के बिना मैं कुछ न संगवारी हो, तो इसने कभी मत सोचू आप मन ह कि हमन ह देखइया हरन, ओह यूट्यूबर हरय, इसे करके। ऐसे नहीं, ओकर मन से ज़्यादा मतलब मोला आप मन से हे, देखइया मन से। तो संगवारी हो, ओकर नाम से ना मैं ह खुश होके करे हव। आप मन ना लंबा वाले वीडियो में कमेंट करे करो संगवारी हो, काबर कि वो वाला ना जेन कमेंट रहिथे ना, वो सबसे पहली मोला दिखथे, अउ शॉर्ट्स वाला ना तोपा जथे। तो संगवारी हो, नेक्स्ट कमेंट है महेश्वरी ठाकुर के, ये कहाथे, हाँ, जय जोहार, आपके छत्तीसगढ़ी भाषा सुन के बहुत अच्छा लागिस हे। हमन बाहर में रिथन अउ मोर पति बहुत छत्तीसगढ़ी में बात करथे, मतलब कि करथन कहाथे, अउ छत्तीसगढ़ी सबले बढ़िया, फर्स्ट कमेंट कहाथे। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी कि ते ह मोर वीडियो ला देखे हच अउ मोर भाषा ला पसंद करे हच, एकर ले बहुत बहुत धन्यवाद। अउ ते बाहर से देखत हच, कमेंट करबे कहाँ से देखत हच तेला, मोला अच्छा लगिस हे। सुमन शर्मा खरे, ए ना कल छूट गे रहिस संगवारी हो ए कमेंट हा, तो होम टूर बना करके। तो संगवारी हो, मैं ना किचन अउ ना एक ठो अउ रूम हे, तेल ला ना सजाने वाला हवं, तेकर नाम से ना मैं होम टूर ला नहीं देवत हव, नहीं तो मैं दे चुके रहितेंव अतका दिन में। तो थोड़ा सज जाही ना, ओकर बाद देहूँ, तो आप मन ला भी अच्छा लगही, एक साथ अच्छा अच्छा देखे हुए। वो साक्षी वर्मा कहाथे, दी आपकी लव मैरिज हुई है ना, तो ये वाले ला ना एक आठो अउ दूसरा वीडियो में बनाहूँ, तब तक के इंतजार करो आप मन, हाँ। ओकर बाद आस्था कुजूर कहाथे, हम भी देखते हैं दी राधा का ब्लॉग। अच्छा, ठीक है बहिनी, सबके देखव, सब ला प्यार देवव, अउ गलत गलत कमेंट कोई ला मत करहा, काबर कि सब कोई दिल से बनाथे, अउ कोई ला बुरा दिखाए के मकसद नहीं रहे कोई भी ला। अउ दीपक साहू कहाथे, साड़ी कलेक्शन डालो ना दी, तो जरूर से मैं साड़ी कलेक्शन डालहूँ। अउ आप मन कमेंट करके बताओ कि मैं ह अपन साड़ी के कलेक्शन डालव कि अपन दुकान के साड़ी के कलेक्शन, तो फिर मैं ह डालहूँ। दीप्ति माटेका कहाथे, फर्स्ट कमेंट, आपने 1K celebration क्यों नहीं किया? तो संगवारी हो, सब फर्स्ट कमेंट करे तेकर ले बहुत बहुत धन्यवाद, मोर हाथ पिरावत हे। तो मैं ह फर्स्ट के सेलिब्रेशन एकर सेती नहीं करे हव, काबर कि जब फर्स्ट के होइस हे, 11 तारीख के, 11 अगस्त के, तो हमन ला ओ टाइम आलस आए रहिस हे दोनों कोई संगवारी हो, अउ इतना ज़्यादा बुखार रहिस हे कि हमन चाह के भी वीडियो नहीं बना पायन। अउ मैं सब ला देखथों संगवारी हो कि तबीयत खराब रहिथे तभो ले वीडियो बना लेथे इसी करके, लेकिन मैं कोशिश करे हूँ बनावा वैसे करके, लेकिन मैं हा बिस्तर से उठ भी नहीं पावत रहे संगवारी हो, अतका ज़्यादा हालत खराब रहिस हे, बहुत ज़्यादा बुखार रहिस हे, ओकर साथ साथ ना कमर में भी दर्द हो जावत रहिस हे, पता नहीं का के नाम से। तो ना ओकरे नाम से हमन ह ना सेलिब्रेशन नहीं करेन संगवारी हो, ओकर बाद ठीक हूँ तो करहूँ इसी करके रहिस हे मन ह। तहान अब्बड़ सब्सक्राइबर बढ़ते गिस, बढ़ते बढ़ते गिस हे, तहान सोचे हूँ भाई ये छोड़ हटा एला, 2000 सब्सक्राइबर होही ना त जरूर से सेलिब्रेशन करहूँ इसी करके। तो संगवारी हो 2000 जल्दी से कर दो, तहान सेलिब्रेशन करहूँ ना तेला आप मन देखहू। तो फिर आज के ब्लॉग इतना ही, जेकर कमेंट छूट गए होए ओकर लिए तहे दिल से माफ़ी मांगत हूँ आप मन से संगवारी हो। जेकर कमेंट छूट गए होए ना तेन हा ना अउ कमेंट कर दो, ओकर बाद पक्का आप मन के कमेंट ला लेहूँ मैं हा। तो संगवारी हो, ये जगह मैं हा समाप्त करत हूँ आज के कमेंट के सिलसिला ला। कैसे लगिस कमेंट करके जरूर से बताहू। तो अउ संगवारी हो, जेन हा मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही तेन जल्दी से कर दो, अउ वीडियो ला लाइक करो, शेयर करो। अउ संगवारी एक ठो बात कि ना आप मन हा बताहू, मैं हा ब्लॉग में बीच में बोले हूँ कि राखी कब मनावत करके, तो जरूर से बताहू कमेंट करके कि 30 के मनावत हो कि 31 के मनावत हो, ओकर बाद हम ओकरे हिसाब से मनाबो। तो रखत हो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।